समस्त को नमस्कार पिलामाने जय जगन्नाथ मु आपको स्वागत जनावछि हमर एक नुआ वीडियो रे। तो पिलामाने वर्तमान पई आपण मानकर जो एडमिशन अछि आपण मानकर समस्त को डाउट अछि कि केउ पर्यंत आपन को एडमिशन रहिबो। तो पिलामाने एडमिशन को पर्यंत रहिबो ता कहि सेटा कहिबा पूर्वरु मु आपनको गत वर्षर कि 2022 हो 21 हो 2023 हो 3 वर्ष ला कोन चलीछि मु सेटा भी आपनको कहि दउछि। देखंतु 3 वर्ष हेलानी कोविड पर एडमिशन प्रोसेस सबुठ डिले चलथिला। एडमिशन सरला बेलू मार्च एप्रिल हो जाउथला मनक जदि आपण 2024 एडमिशन करछन तो 2025 एप्रिल पर्यंत एडमिशन जाउथला। देन आपण डॉक्यूमेंट हायर एजुकेशन अपलोड हबो वेरिफिकेशन हबो देन आपण एग्जाम डेट बाहरिबो। तो से सब बहुत लॉन्ग प्रोसेस टाइम लागुथला। तो एबे ए जो नुआ गवर्नमेंट तांको आसीची आंध्र प्रदेश जो गवर्नमेंट चेंज होइछन सब एजुकेशन मिनिस्टर भी चेंज होइछन। तो सेमानकर सब यूनिवर्सिटी रो आ सब कॉलेज मानकर कहबा कथा आमे आगे तो निजे जाई तो यूनिवर्सिटी को पचारुनु जहा कॉलेज वाला कहउचंती सेही जिनस ही आपन कोनसी इंस्टीट्यूट किंबा कोनसी एजेंट आपन को कहू। एठी केही गवर्नमेंट एम्प्लॉय नुह कि गवर्नमेंट रो ऑथराइजेशन बॉडी नुह कि काहा कथा सत हो बोली किछि माने नु सेमानकु जहा कॉलेज जणौची जहाँ यूनिवर्सिटी जो स्टाफ माने काम कर माने इन्फॉर्म कर से माने ही आपण मानकु जणाउचंती। तो एई वर्ष जो एग्जाम आपण को हेबार अछि मे बी जनवरी फेब्रुआरी हेई पारे किंबा एप्रिल आड़ को जाई पारे। काहे कि म आपण को कहूची देखंतु गोटे स्क्रीन रे म आपण को देखौची वर्तमान पई आपण पढंतु वर्तमान पे आंध्र यूनिवर्सिटी। आंध्र यूनिवर्सिटी आपण देखिबे एई जगह रे देखंतु बीईडी कोर्स आपणकर एटा सी 28/10/2024 रे आंध्र यूनिवर्सिटी बाहर करथिला जोटा कि 24-25 बीडी सेशन पाई आपणकर फर्स्ट सेमिस्टर और सेकंड सेमिस्टर एई पीडीएफ टा आपण ऑनलाइन भी आंध्र यूनिवर्सिटी साइड रे अवेलेबल अछि से आपण देखि परिबे किंबा आपण मो वीडियो रो एडु स्क्रीनशॉट ले परिबे। तो एई जगह रे आपण देखंतु से फर्स्ट सेमिस्टर ऑलरेडी कहि देइछि आपणकर एग्जाम हबो 4/1/2025 माने जनवरी मास 2025 रे आपनकर एग्जाम रहिबो। सेटा हबो न हबो आगे मु कंफर्म कहूनी काहे कि देखंतु वर्तमान पे नवेम्बर चलीची आपनकर ए पर्यंत हायर एजुकेशन हमको डॉक्यूमेंट मागिन केबे भी मागी पाछि आपनकर नवेम्बर एंड रे मागी पारे डिसेंबर 10-15 रे मागी पारे कि जनवरी भी मागी पारे। तो एग्जाम टा आपण ए 2-3 मास गडी भी पारे सेमिते आपण कंफर्म न किंतु जोटा बर्तन पे आम पाखे डाटा अवेलेबल अच्छी जोटा कि आपन जनवरी मास एग्जाम हेबार अच्छी तो सेटा कंफर्म कि कंफर्म नुह आपण जिते एडमिशन प्रोसेस आपण डॉक्यूमेंट जीवो सेते बेले आराम से मास दिन टाइम पाई जिवे जानिया पे कि हां ए मासे एग्जाम रहइबो। ए पर्यंत हायर एजुकेशन साइट हमर जेकोनसी कॉलेज वाला पई साइट खोलिनी जो माने भी एडमिशन करिसंती आपण डॉक्यूमेंट सब कॉलेज पाखे अछि। तो से सब डॉक्यूमेंट आपण ऑनलाइन अपलोड हबो ऑनलाइन अपलोड हेकि आपनकर हॉल टिकेट नंबर आसीबो गैलरी रिपोर्ट आसीबो सेटा आसिला पर जाय कि आपनकर जिंस सब कंफर्म होबो कि हां एबे आपन एग्जाम रहउची। तो जो माने भी एडमिशन करि नाहंती बहुत खूब शीघ्र एडमिशन कर दियंतु लेट करिवेनी आपण जगिथिबे कि हां चालिबो 8 वर्ष चलथिला 3 वर्ष चलथिला आगे सेते बेले भी कैलेंडर एवला बाहर नथिला तांकर कैलेंडर जेडी बाहर थिला से बहुत टाइम नेकी माने टाइम दउथिले कि हां एबे तांकर फर्स्ट सेमिस्टर रहिबो। तो जो माने भी लेट कर भाबुचंदी मु लेट एडमिशन करबी से माने बहुत बड़ चांस मिस कर देबे। तो से माने जमारू चांस मिस करंतुनी आपण जदी चाहिबे कर दियंतु एडमिशन एई मंथ एंड सुधा ही कर देवाटा सबुटु भलो हो। देन आ गोटे यूनिवर्सिटी म आपन देखौची आंध्र केसरी यूनिवर्सिटी। आंध्र केसरी यूनिवर्सिटी भी तार बाहर कर देछि 5/11/2024 रे बाहर करथिला सी देखंतु एइथिरे सी ऑलरेडी तार फर्स्ट सेमिस्टर आपन सी एग्जाम पिलांकर कहि सालानी कि केबे करियो बोली देखंतु सेकंड पेज रे आपन को फर्स्ट सेमिस्टर से एग्जाम करियो केबे करि जनवरी एंड माने 27/1/2025 रु 30/1/2025 भितर से आपन को फर्स्ट सेमिस्टर एग्जाम करदो। तो ऑलरेडी दुईटी यूनिवर्सिटी जिनस कहि सालानी सेकंड सेमिस्टर भी से भला से आपन को दे देछि केबे करिया पई आपन को सेकंड सेमिस्टर एग्जाम करियो आपन को से जुलाई मासे करियो। तो टाइम गैप दबा आगु कोन थला टाइम गैप रहउ नथला तो टाइम गैप देइकि से आपन सब एना एग्जाम करिवे। तो सेथि पई पिला माने जो माने भी इंटरेस्टेड कैंडिडेट अछंती शीघ्र एडमिशन कर दियंतु जमा रूपी लेट करंतुनी एडमिशन केबे भी सर जाई पारे
ଚାନ୍ସ ମିସ୍ କରନ୍ତୁ। ବହୁତ ଭଲ ଅପରଚ୍ୟୁନିଟି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଅଛି ଆଡମିସନ, ତ ଆଡମିସନ କରନ୍ତୁ। ଯଦି କୋଉ ପିଲା ବି ଚାହୁଁଛନ୍ତି ଆମ ପାଖରେ ଆଡମିସନ କରିବା ପାଇଁ, ବହୁତ ଲୋଏଷ୍ଟ କୋର୍ସ ବି ଆନ୍ଧ୍ର କେଶରୀ ୟୁନିଭର୍ସିଟିର 85,000 କୋର୍ସ ବି ଆମେ ଆଡମିସନ କରୁଛୁ। ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଅର୍ଗାନାଇଜେସନ କହୁଥିବେ କି କାହିଁକି ସେମାନେ ଯିଏ ବି ଆପଣ ବାହାରେ ବୁଝିବେ ଆପଣଙ୍କୁ 95, 1,10,000, 90,000 କୋର୍ସ ବି କହୁଛନ୍ତି କି ଆପଣଙ୍କୁ ଆମେ କିଛି ଏକ୍ସଟ୍ରା ପଇସା ସେମାନେ ପଛରେ ଆପଣ ହିଡେନ୍ ଚାର୍ଜେସ୍ ନେବେ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଅଲରେଡି କହିଦେଉଛି ପିଲାମାନେ, ଯୋଉ ଯୋଉ ଜିନିଷ ଏକ୍ସଟ୍ରା ରହିବ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ଇନଫର୍ମ କରିବୁ, ଯୋଉ ଯୋଉ ଜିନିଷ ଆପଣଙ୍କର ଇନକ୍ଲୁଡ ରହିବ ଆମେ ଇନଫର୍ମ କରିବୁ। ୱାନ୍ସ ଗୋଟେ ଇଚ୍ ପେପରରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ଲେଖିକି ବି ଦେଇଦେବୁ କି ଆପଣଙ୍କ ଏଥିରେ କ'ଣ କ'ଣ ଇନକ୍ଲୁଡିଂ ରହୁଛି ଆଉ କ'ଣ କ'ଣ ଆପଣଙ୍କୁ ଏକ୍ସଟ୍ରା ଆସିବ। ତ କିଛି ବି ଆପଣଙ୍କୁ ନ ଜଣେଇକି ଆମେ ଏକ୍ସଟ୍ରା ଆମାଉଣ୍ଟ ନେବୁ ନାହିଁ। ଆପଣ ଫୋନ କରନ୍ତୁ, ଡିଟେଲ୍ସ ବୁଝନ୍ତୁ, ଯଦି ଭଲ ଲାଗିଲା ଠିକ୍ ଲାଗୁଛି ଦେନ୍ ଆଡମିସନ କରନ୍ତୁ। ଦେନ୍ ଆଉ ଗୋଟେ ପିଲାମାନେ ଗୋଟେ କଥା କହିଦେଉଛି, ଯୋଉ ସଂସ୍ଥାରେ ବି ଆପଣମାନେ ଆଡମିସନ କରୁଛନ୍ତି, ଯୋଉ ସ୍କ୍ରିନରେ ଯୋଉ ନମ୍ବର ଦିଆହେଇଛି ଆପଣ ଫୋନ କରୁଛନ୍ତି, ମୁଁ ମନା କରୁନି। ଆନ୍ଧ୍ର କେଶରୀ ୟୁନିଭର୍ସିଟି ଏଠି 120ଟା କଲେଜ ଅଛି। 120ଟା କଲେଜ ବିଷୟରେ ମୁଁ ଡିଟେଲ୍ସ ଜାଣି ନାହିଁ। ଯୋଉ 10-12ଟା କଲେଜରେ ମୁଁ 7 ବର୍ଷ ହେଲା ଆଡମିସନ ଦେଇକିରି ପିଲାଙ୍କୁ ସର୍ଭିସ ଦଉଛି, ମୁଁ ସେଇ କଲେଜ ବିଷୟରେ ହିଁ କହିପାରିବି ଭଲସେ। କାହିଁକି ନା ଆପଣ ଏନସିଡି ସିନା ସାଇଡରେ ଚେକ୍ କରିପାରିବେ ଆଫିଲିଏସନ ରିଗାର୍ଡିଂ ସେ କଲେଜର କ'ଣ ହେଇଛି, କିଛି ୟୁନିଭର୍ସିଟି ଦ୍ୱାରା କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ଚାଲିଛି କି। ତ ଯୋଉ କଲେଜ ବି ଆପଣ କରିବେ କଲେଜର ଡିଟେଲ୍ସ ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ଦେଖିବେ, ତା ସହିତ ସେ କଲେଜ ପ୍ରିଭିୟସ୍ ତାଙ୍କର କିଛି ପିଲା ଅଛନ୍ତି କି ନାହାନ୍ତି, କରୁଛନ୍ତି ନା କରୁନାହାନ୍ତି, ଏକ୍ଜାମ ଦେଇଛନ୍ତି ନା ଦେଇନାହାନ୍ତି, ହଲ୍ ଟିକେଟ୍ କିଛି ପିଲାଙ୍କର ଅଛି କି ପ୍ରିଭିୟସ୍ ପିଲାଙ୍କର ମାଗିପାରିବେ, ତାଙ୍କୁ ଦେଖେଇ ପାରିବେ। ପଛରେ ନହେଲେ ଆପଣ ହଇରାଣ ହେଇ ପଡ଼ିବେ। କଲେଜ ରେପୁଟେଡ୍ ସେ କଲେଜ ଆପଣ ଯଦି ଦେଖିବେ ଗୋଟେ କଲେଜ କରୁଛନ୍ତି, ତ ଆନ୍ଧ୍ର କେଶରୀ ଅବଶ୍ୟ କୌଣସି ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ନାହିଁ ବର୍ତ୍ତମାନ ପାଇଁ, କାହିଁକିନା ପିଲା ଏଇନା 2023ରେ ସେ ଆରମ୍ଭ ହେଲା, ପିଲା ଏଇନା ଏକ୍ଜାମ ଦଉଛନ୍ତି, ଏଇ ବ୍ୟାଚ୍ ପାସ୍ ଆଉଟ୍ ହେଲେ ଆନ୍ଧ୍ର କେଶରୀ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଆସିବ। ତ ଆନ୍ଧ୍ର କେଶରୀ ଏନସିଡି ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓ ଆଣିବି, ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ, ମୁଁ ସେଇ ଟପିକରେ ମଧ୍ୟ ଭିଡ଼ିଓ ଆଣିବି। ବହୁତ ଲେଟ୍ରେ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ଆଣୁଛି, ମାନେ ଯୋଉଟା ଚାହୁଁଛି କି ଆପଣମାନଙ୍କୁ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଭିଡ଼ିଓ, କିଛି ଇନଫର୍ମେଟିଭ୍ ଭିଡ଼ିଓ, ଆପଣ ଯୋଉ କୋଶ୍ଚିନ୍ ପଚାରୁଛନ୍ତି ଭିଡ଼ିଓ ବନେଇବା ପାଇଁ, ସେଇଟା ମୁଁ ବନେଇ ପାରୁନି। ଚେଷ୍ଟା କରୁଛି ଆଗାମୀ ସମୟ ଠାରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ଭଲ ଭିଡ଼ିଓ ଆଣିବି, ବହୁତ ନଲେଜେବୁଲ ଭିଡ଼ିଓ ଆଣିବି, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣ ଯିଏ ବି ଏଜୁକେସନ ଲାଇଫକୁ ନିଜକୁ ଯିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାଙ୍କ ପାଇଁ ସବୁଠୁ ବେଷ୍ଟ ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓ ଆଣିବି, ଯୋଉଟାକି ଆପଣଙ୍କୁ କେହି ବି ଜଣେଇବେନି। କାହିଁକି ନା ଆମେ ଲାଇନରେ କାମ କରୁଛୁ, ଭେରିଫିକେସନ ହେଲା କି କ'ଣ ହେଲା, ଆପଣଙ୍କ ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ କ'ଣ କ'ଣ ଦରକାର, କଲେଜରେ କ'ଣ କ'ଣ ରହିବେ, କାହିଁକି କୌଣସି ଏଜେଣ୍ଟ ଆପଣଙ୍କୁ କୋଉ ଜିନିଷ ଦଉନାହାନ୍ତି, କ'ଣ ପାଇଁ ଲେଟ୍ କରୁଛନ୍ତି, ତ ସେ ସବୁ ବିଷୟରେ ଡିଟେଲ ୱେରେ ଭିଡ଼ିଓ ଆସିବ, ସବୁ ଟପିକ ଭିଡ଼ିଓ ଆସିବ। ଆପଣମାନେ କୋଉ କୋଉ ଟପିକରେ ଭିଡ଼ିଓ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେଇଟା ବି ଆପଣ ମୋତେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣେଇ ପାରିବେ। ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରିବି ସେଇ ଟପିକ, ସେଇ ଯୋଉ ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି କରିଥିବ ସେ ଉପରେ ଭିଡ଼ିଓ ବନେଇବା ପାଇଁ। ଯଦି ଏଇ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଛି, ଇନଫର୍ମେଟିଭ ଦେଇଛି, ତ ଲାଇକ୍ କରିବେ, ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ସେୟାର କରିବେ, ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିକି ଆମକୁ ମୋଟିଭେଟ୍ କରିବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଏଇ ଜିନିଷଟା ଆଉ ଆଗକୁ ଆସୁଥିବା ଯେକୌଣସି ଭିଡ଼ିଓ, ନଲେଜେବୁଲ ଭିଡ଼ିଓ, ସେଇଟା ଆପଣଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଖକୁ ପହଞ୍ଚି ପାରିବ। ତ ଏତିକି କହିକି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଏଠି ମୁଁ ଏଣ୍ଡ କରୁଛି। ଧନ୍ୟବାଦ ପିଲାମାନେ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।